अजल मदान दो आलम सजो आख़िर फना इबरत वठण घुरिजे अदा जानी जिस्म थींदा जुदा ख़ालिस वञी रहंदो ख़ुदा आलम सजो आख़िर फना पूरे थीने पार पट ॾींहुं राति रुअने उते रत वो थीने हरो भत आलम सजो आख़िर फना सभु कंहिं मथे मथरात हूंदो गॾु हॾ साण हॾ थिया वणंदा गुल गाए गॾु आलम सॼो आख़िर फना नित हिकिलो हूंदे जॾहिं राति ॾींहुं रुअने तॾहिं पट में वञी पवने कॾहिं आलम सॼो आख़िर फना नींदे खटोले ते तोखे खणी कंहिं हौज़ में ईंदा तोखे हणी पट में पी थीने पणी आलम सॼो आख़िर फना दम आहे नाही उमिरि सारे सफ़र जो कज समर उन पर उते रब जो अमर आलम सॼो आख़िर फना के दम दमाए दम में आया उतारे मुंहिंजा दम पैदा न हिकु जित सदम आलम सॼो आख़िर फना कुदरत कुछण जी कान थींदी खाक में हलिया हैरान थी भर में विया बहिरान थी आलम सॼो आख़िर फना हिन हाकम हाकान कई थी खून वेड़ा खाकान कई बर्बाद थिया बुस्तान कई आलम सॼो आख़िर फना किसरा किथे केसर किथे तंहिंजा लखें लश्कर किथे इकबाल हिकु संदर किथे आलम सॼो आख़िर फना कई मल छॾे नीलो मत रुण ॾे विया रुअंदे रत गुम थियो घणा ॾींहं तिन पत आलम सॼो आख़िर फना हिन मौत मारिया मीर लख जंहिं वटि हुआ जागीर लख विछड़ी विया वीर लख आलम सॼो आख़िर फना हिन मौत मारिया मल घणा लाथे खटेंदा लख ॼणा पिया मिंज मथे मिटीअ मोतीअ कणा आलम सॼो आख़िर फना हिन मौत मारिया लखें सकरात जूं सख़्तियूं चखें पिंजरो छॾे परिया पखी आलम सॼो आख़िर फना हे मौत मिणी ते घोड़े आयो पोइ मूरई मुड़े कारो कलर जागई जुड़े आलम सॼो आख़िर फना अख खोले भरत जी अदा सकरात सभु कंहिं सिर सखी थी बूअ बराबरि बर दुखी आलम सॼो आख़िर फना ॿिली ॿिए सां जो बुझो अलारे नाई जो हूंदा न हित हरगिज़ जिजो आलम सॼो आख़िर फना आई अञा तूं अंध ते आवई क़यामत तुंहिंजे कंध मथे की पौर पिरीअ पंध ते आलम सॼो आख़िर फना अला ॾे बंदा भॼो हू नई हस्तीअ में हुजो अॼु या सुभाउ खट मथे खजो आलम सॼो आख़िर फना अखियूं अदा पोयूं जिनी सिर ते सुभाउ सोरियो तिनी दर खां धणी डोरियो तिनी आलम सॼो आख़िर फना छा तो न सागाई सुणी बेबाग थियो ईअं बंदा बणी के पोख जूं पोइ के गण आलम सॼो आख़िर फना दुनिया मिणी मोमन मकर बातन ज़हर ज़ाहिर शुक्र नारो तंहिं ते न कर आलम सॼो आख़िर फना कर सुरत सायूं लथी घणे लोभ ते आईं क़बर जे कोब ते आलम सॼो आख़िर फना आमंद उमिरि नाही सची केलो चलाइक पर लजी बंदा ख़ुदा जो तूं थी भॼी आलम सॼो आख़िर फना